अच्छा, शादी ब्याह कराए वाले अगुआ भाई साहब जितना बदलन है उतना तो भाई साहब बिहार के नीतीश चाचा नहीं बदलना। अब जैसे अगर लड़की के शादी ब्याह के बात करे के कहबा कहीं और कहबा कि तनी देखिया बढ़िया से लड़का कमाए खाए वाला रहे और बढ़िया तनी एक घर रहे, ठीक ठाक रहे और तनी दहेज वहेज के मांग न रहे, तब भाई साहब ज्ञान का देना कि देखा आजकल बिना दहेज के केहू शादी ब्याह करत नहीं बा और दहेज कुछ न कुछ तोहके देवे के पड़ी और बिना दहेज के केहू शादी ब्याह करी नहीं। और वही आदमी से जब लड़का के शादी ब्याह के बात करे के कहबा और ई कह देबा कि तनी देखिया घर दुआर ठीक ठाक बतैया दहेज वहेज दे वाला रहे, तब भाई साहब इनकर ज्ञान बदल जाला, तब ज्ञान दूसर हो जाला। तब कहिए तुहके लड़की ले आवे के बा बढ़िया कि दहेज लेवे के बा। अगर दहेज लेबा तो लड़की ठीक नहीं पैबा और अगर कहीं बिना दहेज के करबा तो लड़की ठीक पा जाबा। और अगर दहेजवा लेऊ लेत बाटा तो बतावा दहेजवा कितना दिन ले धैले रहबा। और अगर तुहके भगवान देवे के रही है तो तुहई के दे दिहे, बढ़िया से तुहार तरक्की होई। और केहू के दिहले केहू के होला या केहू के दिहले हो जाई।